कसे सारू बेसच काय? वेंडेच काय मारायची करीवी? अरे मनक्या बेटे ते। कसेन पच? अरे छोरी केलाग म जाऊनी। कत? धणीर घर नांदेन। का? कसेन? का? अतरी वाती केवण लागत? का जाऊनी केना की? पच, हा। सारी टांडो मनाय बेटा जोक लागो। हा। छोरा गोरो दीपच। वा। छोरा? गोरो दीपच। छोरार घर 15 एकर जमीन इरिगेशनच। वा, वा। आणि बेटा तू नांदुनी केरीची। काई वात छ? तारो ससरो देटे तो माळकरीच। वा। सासू देखीस तो भगवाने सरीकच। वा, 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 वा। तू जायस नी एर कारण काईच? हा, कनी? ऊ छोरी केद म जाऊनी म्हणजे? जाऊनी। पच लोक मन केलाग महाराज। हा। तारो तरी बजेट बेसच काय, तोती तरी मानच काय, छोरी देख कलाव। हावनी, देख तरी कलाव। पच महाराज मनक्या म्हणजे मामा मुजेर रच। हा बा। मुजेर। म जाळन दटा, ए छोरी। ए छोरी। का जाय? एक वेताये, दिल्लीरी जागा गोर माटीला सीताये। बोल, बोल। तीन बाजारो रे, मेळो वेताये, गोर माटीन जागा दिल्लीरी सीताये। ओ साधु रो, गावडी वाळे रो, साधु रो। ये विषय पर खुश वेताणी हमारो उमेश भाऊ लालचंद चव्हाण इंदूर समिती 101 रुपयार भेट वच। सेवा भायार पूर्ण सपना पुरे वेगे मामा। हा। पुरे। आणि एक सपनो अधुरोच। कुणसो? सेवा भाया कोच मार मनेरच। हा। छेनी? हा। तीन भाषारो मेळो वेजाये। हा बा। दिल्लीरी जागा गोरमाटीन जीता जाये। वा वा। गोरूम खरो गोरवट राजा जाये। जाये। आणि गोर केशुला नाही मोर जाय। कना मोरीये? कना मोरे वाळा। कना मोरीये? हा म्हणे। तीन भाषारो मेळो वेगो नी? हा। वेगो नी साहेब? वेगो। कुणसे, कुणसे? पेलो भाजप। वा। दुसरो शिवसेना। वा रे वा वा। आणि राष्ट्रवादी। वा वा। छनी तीन भाषा? जरूर। चव्हाण साहेब, पच तम मोरे क मरे? मरगे। मरगे यमाई। हा बरं। मोरे कोनी? कोनी मोरे? को तमने मोरगे करन। यमा पुरे अख्खा गोरमाटी मरगे। वा, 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 वा। विटू पे कार्यक्रम। हा बनी। एकच। ए, हसो मत। कोनी, उई बी खरोच वरो। भाई, असो चाल काई छ बा। काई छ जको देखेन आयचु। मन कतरी कतरा पण देखेन आवच। हा। अन कोई कोई कचनी मामा, काई उ मध्या रातेन भजन बोलो रे। हा? वर कार्यक्रमेन काळो कुतरा कोनी रे, पण भांडो कुतरा। भजन सांभळेन कतरा आव। तीन भाषा म्हणजे कुळस? कुळस। तीन भाषार मेळेमा। हा? एकच संजय भाऊ राठोडेन वन मंत्रीर जागा मळी ती। वा। वन हेट खेचलाय रे। वही खोस लिदे रे। खोस लिदे रे। हव। पच भाषा तमार फायदो कोनी किदे, पच तीन भाषार मेळो कुणसे चावच? हा, देख नी। म गोरूरो गोरचू। हा। म गोरूरो गोरचू। म सेवा भायान भजूचू। हव। याडी मर्यामान पूजूचू। अन मन काष्टच। हा। विजयन टी। टी। वा। विजयन टी। विजयन टी। 16 जाते चिटकी। कमी चिटकी काई? तमने तमार लारती कतरी चिटकी? 16 चिटकी कोनी। हा, हा। केपी आपत मत घालो। घालू ना। आपत घाले ती भलो वेनी। तम चिटकान लिदे। हा। ई टोपी वाळो। ना, ना। हनु जाधव काकाजी काय, काका। हनु सेला लेल दो मार काका। हा। डपडा लेल दे हातेमा। हा। अन भारी मिठे पळे ती के। हा। चिटकाय चो तम हाते ती। वा। कु चिटकाय? कु? सनार हमारो भाई। काई के सनारेन? सनार हमारो भैया रे। झळ करियो लाल। पजवन केम लेवणा भैया केणो सोपा वाटो। तार आरक्षणे माईती जागा दा। हा बा। कमार हमारो भैया रे। हा, सतार हमारो भैया रे, झळ करियो लाल। असे 16 चिटकायचो, 16। तमेन एकलेन गमरो तो कोनी। गमरो तो कोनी तमने। हावा। ठीक छ। हावा। मामा, मामा मार गामेती 100 172 किलोमीटर फक्त। हा। मार गामेती 172 किलोमीटर आंध्रा छ। हा। आंध्रार गोरमाटीन केणू जय सेवालाल, वही आंगेती कच जय सेवालाल। जय सेवालाल। वंदून केळू। हा। भजो छो केन? सेवालालेन। पूजो छो केन? सेवालालेन। याडी मर्यामान। हावा। बस वो कुणसे कास्टेम चावतो तो? आपणे सोबत। आपणे सोबत। हावा। मामा, आपणे सोबत छेनी। हा, हा। वो तेर गोरमाटीन विचारलू कास्ट कुणसो छ, वो एसटीम छ। एसटीम। मार गामेती 365 किलोमीटर पर कर्नाटक छ। वा, वा। वो तेर गोरमाटीन आपण केणू जय सेवालाल। जय सेवालाल। वोई कच जय सेवालाल। वा, वा, वा। पछ वो भजच केन? सेवा भायान। पूजच केन? याडी मर्यामान। वो तेर गोरमाटीन विचारो, हा। कास्ट कुणसो? कुणसो कच वो? एससीम छ। वा रे वा, वा, वा। जते तोणी गोरमाटी हो विनंती करू छु। हा। एससी, एसटी आणि व्हीजेएनटी। वा, वा। हे तिन्ही एक वेईनी, हा। जते तोणी दिल्लीर जागा जितायनी। हा, पण ओ लाल रे साहेब। ये सपनेन पुरो करे सारू काई लागेवाळो? काई रे, काई? ये सपनेन पुरो करेर विये तो। हा तो। येर सारू संघटित वेणू लाग। वा रे वा वा। संघर्ष करू लागच। वा। अरे जे संसद भवनेर जागा छ, हा। हमारे लकीशा बंजारार छ। वा, जरूर। हमार गोरमाटीर जागा छ। जागा छ। हमारे गोरमाटीर जागा पर लोक राज कररे छ। हा, बरं। हमार जर चांदणी मैदानेम एक वेरा छ मामा, अन ओन चांदणी वेरा कच, ओम एक डुबकी मारेर, हा। मारे गोरमाटी कनती 250 रुपया लच रे। हा, बरं। वो बामण पोसारो छ रे। हा, वा। तमार सपनो जर अधुरो पूर्ण करेर विये, विये तो। तो संघर्ष करू लागिये। हा। पण काई करू लागिये? काई? तयारी। हा, बरं। कते ती? तमार लेंगी आप कामी आई। हा। तमार लेंगी आत कामी आई। हावनी। जत मदरो त जत मतरो। वो तो गोकुळ नगरी। जना तमारो मतरो वेजाय। हा? एससी, एसटी आणि व्हीजेएनटी एक वेजाय। एक वेजाय। अरे वो 350 एकरे पर काई चोर जागा लुटच। काई लुटे? पण गत कसे वेगे ये जे छई। हा। ई काई केर कारण छ? केर? वात केदू मामा? केना कनी? लूट लेगे रे गोरमाटी मामा। लूट लेगे रे। गोरमाटीन बामण लूट लेगे रे। फसा नाके रे। हा, गोरमाटीन बामण फसा नाके रे। लूटरे छ तनमानो। हावा। तमने वंदुर वाते भारी ध्यान आव। हायन हाच लगावून लागच। अब ऊ सांभळली तो दी तीन वाते गणेश महाराज। हावा। अब वन लागच मग हिरोज म्हणगो शून्य। वा। मन एक महाराज केला गुदस्थानी गणपतीच केलागो। मामा। काय? गुदस्थानी गणपतीच। आणि आता केलागो विष्णूर ठिकाणच। हा। 15-20 दन वेगे मार भोजारे ऑपरेशन कराय खोळेर। हा। मन आता तारीख र। हा। मग तारीख छोड दिनो। हा बनी। आणि डॉक्टरे कन गो। गो। डॉक्टर साहेब म्हणलं, हा, हे पोट चिरायले म्हणलं, हा, पण तुमच्या पाया पडतो, त्याच्यात गणपती आहे, त्याचं मुंडकं गिंडकं कापू नका म्हणलं। हा। हा बरं, अनुभव आले अंगा तो जगाला सांगा। सांगा, वा, वा। आते ती चिरे मार भोजाईन। हा। पेट पुरो चिरे माहित देखो आतर पोटी। मग वो डॉक्टरेन करो, दादा, याच्यातली गणपती काय काढून घेतली काय तू? वा रे वा। विष्णू कोट गेला, विष्णू? मग विष्णू कोठेही नाही दिसला। हा। विष्णू पिष्णू काहीच नाही। खेती छ ई, बामणेर खेती छ। हा बा। तम आता जर कोई एखादी आमदार आयो, हा तो। एखादी खासदार आयो, हा, तो ये साळे साळे बेस जावच। वा। रीस आवच मन तमने पहिली। का? मार बाळ छोन रे, तमने कोनी रीस करू तो केप करू? वो आमदारेन काई किये? काई? ओ, राम राम, राम राम साहेब, राम राम। राम साहेब। राम राम साहेब। हो। काही नाही हो। आम्हाला एक मंदिर द्या। वा। कशाचा? ब्रह्मदेवाचा। काल? कशेन? पाहिजे। पाहिजे। काल पाहिजे? आम्ही मेलो म्हणे घंटा मारू मारून, हा। मागल्ली अवलाद काय करल ना? आम्ही जातो म्हणे मरून घंटा मारू मारून, मागल्ली अवलाद घंटाच माराय पाहिजे। अरे वा। हा? अरे, मंदिर कशेन मांगो छो? कशेन? घंटा वजन। हा? एक गामेम एक मंदिर जर वेगो, वेगो तो। तो 25 भिकारी तयार वच। जरूर। एक वाचनालय जर खोलते वियो, हा तो। तो 25 कर्मचारी बनच। जरूर। तमने देव छेनी केरो छु काई? देवेरी तम कियो की महाराज कशे सारू बलाय तेरी यो? हा। सामत दादा पर काई देखो, देव केन केरे छो? केन? अब तम आते ती जाय देन मत केस मामा। देव छ। देव छ। हा। पण तू पुरावेन छेनी मामा। मार काका छेनी काका। छेनी। काका पुरावेन छेनी। छ। देव। छ। काका छ। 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 देव। छेनी। छ। छ। पण देखलो देव कसो छ। कसो? हा। काई वेंडो लागो दुनियामा भवानी देवा करे। निकळ वेंडो पळोच देवेरो। कशेरो? पण देव केनी केरेचा। पण आजी भजन बदलालू छु, जमरो कोनी तो। हा। देव छेनी केताणी कुण केता। देव केनताणी बामण लुटन खारेच। बाबा। हरी केनताणी बामण फसान खारेच। अरे बाबा। अब मंदिर कशेर बांधेर छो जको तू सोच। ए महादेवेर मंदिर बांध। ए महादेवेर मंदिर बांध, मूर्ती करून सावता। तुझं पागल बामण तो बोल महादेव दूध पिऊचा। महादेवेर मंदिर मूर्ती जरूर सावता। तुझं पागल बामण कसं महादेव दूध पिऊचा। बोला, बोला, बोला। ए जत्रा दूध नाकरे ओत्रा मोरी व्यर्थ जावचा। दूधच नाकेर शोक वियेतो। दूधच नाकेर शोक, हा, वियेतो। तो। एखादी अनाथ आश्रमे दूध जायतो। हाव नी, जायतो नी। उपयोग पडच। हा बरं, कामी लागच। देवे प दूध ठलाणो, हा। मोरीम नाकणो दुरुपयोग होच। वा रे वा वा वा। दुधेरो उपयोग छ, दुरुपयोग भाऊ? दुरुपयोग छ। टी शर्ट वाळा मामा पुराव बोलणो। हा। दूध देवे प नाकेती मोरीम जायेती दुधेरो दुरुपयोग वच। हा बा। अनाथ आश्रमेरो बेटा दूध पियेती एक बेटा जर देशभक्त बणगो, हा, तो तारे देशेर संरक्षण वच। वा, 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 वा। दूध नाको। हा, आता नाकेरच तो ठिकाणच। वा, वा। वत जर हात न पुचरो विये, पुचरो विये तो। एखादी वृद्ध आश्रम विये, हा, तो। वृद्ध आश्रमे दूध जायतो। हा, जायतो नी। उपेग पडच। वा। बुडो मनक्या तंदुरुस्ती उरच। वा, वा, वा। बीमारी एक आयेनी। हा, बरं। एक फक्त गिलास भर दूध पीन देख साहेब तू। हावनी। कतरा? रोज। एक गिलास भर। तंदुरुस्त शरीर रच। वा रे आणि बाबा। वो दूध जको दुरुपयोग महादेव ठलाते हिंडच। हा, बरं। खरो देव छेनी कथाळी। कोई जर ये माई बेटे विये मंडळीम, सामत दादा, हा। कोई जर शनी शिंगणापुरेर भक्त विये तो रीस मत आयतो। हा बा। कारण की मनक्या रेडीमेड दकानच। वा, वा। वो शनी शिंगणापुरे माई। शिंगणापुरे माई। टाकी आवत। वा, वा। चन्नी सिंगणापूर माई तेल कसे चावत। धीरे तेल नाकरे टाकी माई आवत। वा, वा, वा। ए ऊंट तेल नाना होतो वरते सारू जावत। पावळे पुंडा बिझनेस करन औलादेन एसी रूमेम खेळावत। वा, वा, वा। ए तेल नाके वाळो पागल साता काटेन जावत। असो कसो शनी। वा। तेल वेचे वाळेन पावत। वा, वा, वा। खरो देव छेनी के थाळी। शनी सिंगणापुरे माई तेल कसेन चावछ। उचे तीरे तेल नाकरे हेट टाकी माई जावछ। ऊच तेल रे बाबा होटो देवे पर आवछ। बामणेरो कुंडा बिझनेस करन औलादेन एसी रूमेम करावछ। तेल।